वो चाहे तू मेरा जिंदगी का समझौता मान ले, चाहे मजबूरी मान ले, पर एक बात याद रख, मेरी लुगाई एक थी, वा है अर वा ए रहेगी, जो है नैना। पर नीचे कमरा है, अलग बेड घल रहा है, सब चीज की सुविधा है, एसी लाग रहा है, आराम तै सो। पर एक चीज दिमाग में तै काढ दे, मेरे दिल में जगह ना बनाइए, वो मैं कदे नहीं बनाता। मेरी बात तो सुनो, वो अपनी मर्जी तै घर छोड़ के गई है और अपना ब्याह आपकी मर्जी तै होया है। मेरी मर्जी तै कोनी होया ब्याह, ब्याह मेरा माँ अर बाबू की मर्जी तै होया है। मैं सिर्फ उन्हें खुश करण खातर ब्याह करया है, ना कि मैंने इस मारी करया है कि मैं उसने जाने के बाद जिंदगी के नजारे लूंगा। आपने अपने माँ बाप की खुशी देख ली और मेरी खुशी, उसका के? जो बात है ना, मैंने बता दी, मेरे गैल बहस ना कर। इब उरे तै खड़ी हो गई, मैं उठ के जाऊं। अर माँ बाप ने नू ना कह दिए, कदे कह दे कि वे मेरे तै नू बोले, नू बोले, नहीं, उनके ऊपर के बीतेगी वो मैं जानू, तन्ने नहीं बेरा है। कोई बात कोनी। माँ बाप तेरे भी है, समझ जी इतने में। आप चिंता ना करो, माँ बाबू ने अपने रिश्ते के बारे में कदे बेरा कोनी लागेगा। और बेरा लागना भी चाहिए। उठ ले इबे, आरती तारूं तेरी। जी सुना है? उठो। कॉफी। क्या हो गया? के? फोटो, नैना। किसने ठाई है? उरे तै फोटो किसने ठाई है? जी, फोटो आपके मन्ने धरी है। किस तै पूछ के धरी है? किसने कही तेरे तै? जब मन्ने नू कही थी ना, मेरे कमरा में नहीं आओगी। क्यां खातर बड़ी है? कॉफी। समझ में कोनी आती तेरे एक बार की। तै के सोचा है? ये कॉफी लेके, मेरे कमरा में आके, मेरे तै मीठी मीठी बात करके के साबित करना चाहवे है? उस दिन भी कही थी, आज फेर कहूँ, मैं तेरा आदमी नहीं हूँ, या चीज दिमाग में बैठा ले। मैं तो बस आपने कॉफी तो मन्ने कोनी पीनी तेरा हाथ की कॉफी। समझ में कोनी आती एक बार की। और आज तो आंगली लगा दी इस फोटो का, आज के बाद आंगली ना लगा दिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, तेरे तै बता दिए। कोना लगाऊं, कम से कम कॉफी तो पी लो। मैं इन्हें कॉफी ने फेंक दूंगा, कॉफी तो पी लो। बेरा नहीं किस मुंह तै आ जाए। नू बेरा है ना तेरे तै बात करके राजी, ना तेरे तै बैठ के राजी। स्याणा। कॉफी न्यारे बना के ल्याई है। माँ ने कही है मेरे ते, और जब मैं वापस लेके जाऊंगी तो फिर माँ मेरे तै चली जा। माँ ते के कहूंगी मैं? किमे कोनी कहनी, कोनी पी कह दिए। नू क्यों करण लाग रहे हो आप मेरी गैल? कह दिन चली जा एक बार। क्यों मन्ने हठ मारण मजबूर करे है? लिकड़ जा रे। पर तै क्यों लिकड़े, ले मैं लिकड़ूं। ना, मैं जाऊं। आप किते ना जाओ। मैं पूनम, बेटी। हाँ माँ। कद तक चुप होगी आंसुआं पे? मन्ने बेरा तेरे के लिए विक्की ने के करया है। कोई बात ना बेटा, वो धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा। तन्ने बेरा है ना, उसकी जिंदगी में खुद तूफान माच रहा है। माँ, तू मेरी गैल इसा बर्ताव क्यों करण लाग रहा है माँ? इसमें मेरी तो कोई गलती ना थी। ना बेटा, तेरी कोई गलती कोनी, पर जो उसका दिमाग है ना, इस टाइम पे अस्त व्यस्त हो रहा है। और मैं नू चाहूँ तो उसने प्यार तै समझावे और प्यार तै मनावे, क्योंकि कह्या करें, प्यार तै तो अच्छे अच्छे जीते जा सके हैं, तो ये तो चीज है कि माँ, वो मेरी शक्ल देखना भी पसंद ना करे, बात करना तो दूर की बात है। एक दिन ऐसा आवेगा कि वो तेरे बिना कोनी रह पावेगा। तू देखे जा, भगवान पे भरोसा है ना तन्ने? तन्नै अपनी माँ पे विश्वास है ना, तो रोवै ना बेटी। देख, तू रोवेगी ना, तो मैं भी रोण लग जाऊंगी। माँ, आप समझा दो ना इसनै, मेरी गैल नू ना करै। और माँ, मैं तो खुद नू चाहूँ हूँ कि ये खुश रहवै, और आप टेंशन ना लो, मैं अपनी तरफ तै पूरी कोशिश करूँगी इन्नै खुश रखण की। ठीक सै बेटी। देख, सारा घर मैं ढूंढ लिया और माँ एड़े आके लेट रही है और तकिया भी ना लिया। मैं तो बिना तकिया लिए सो गई थी, थक गई थी आज मैं घणी। तो माँ, मैंने कितनी बार कह रखी है आपसे, आप घर का काम ना करया करो, थकोगे तो सही, सारी हाण लागे रहो काम के। बेटा, पैर दबा के नै क्यों पाप मंगाण लाग रही मेरे ती? के पाप होवे था माँ, मैं आपकी बेटी सूं, और जब माँ दुख तकलीफ में रहेगी तो बेटी सेवा ना करेगी तो और कौन करेगी माँ? जदे तो कहूँ बेटा, तू मेरी बेटी सै, पायां कै हाथ ना लगाया कर, मन्नै तू बेटी बना के राख राखी सै। अर बेटी, एक वा थी जिसने म्हारा बसा बसाया घर उजाड़ दिया था, और एक तू है जिसने उजड़ा होया भी बसा दिया। माँ, थारे तै कितनी बार कह रखी है मैंने, पुरानी बातां नै घणा याद ना करया करो। देख, उन बातां नै याद कर करके कितनी दुखी रहो हो आप। बेटी, वो कह्या करें नै, पुराणी बात याद तो आवै ही है, पर उनकी भूल भी तो ना पड़ती नै। मन्नै भी उसकी बेटी बना के राख्या था, पर नू ना बेरा था, वा इसा काम कर जावेगी म्हारे गेल्या। माँ, जो होणा था वो तो हो गया, अब तू उननै सोच सोच के क्यों अपनी तबीयत खराब करे है? तू चिंता ना करे, मैं बीमार कोनी हूँ, अर बीमार होऊंगी तो तू रहिए मन्नै संभालण खातर। ना ना माँ, मैं तन्नै बीमार होण ही कोनी देऊँ। अच्छा, नू बता, बाजार में कद जाओगी तू विक्की गेल्या? मैं क्या करूँगी बाजार में जाके, आप ही चले जाइयो। अर माँ, आपसे एक बात पूछणी थी, थारे बेटा का स्वभाव शुरू तै इसा है कि इब जाके इसा होया है? बेटी, मेरे बेटे का स्वभाव तो इसा था कि कोई रोता भी होता ना, उसने भी हंसा दिया करता। और मेरे घर में तो खिलौना था वो, लेकिन वा इसा तोड़ गई उसने कि मेरा बेटा हंसना भूल गया। माँ, आप चिंता ना करो, आपका बेटा ने दोबारा हंसना मैं सिखाऊंगी, और ये आपकी बहू का वादा है। विश्वास है मन्नै बेटा तेरे पर, तू जो करेगी ना, अच्छा ही करेगी। हाँ माँ, मैं उन्हें उनकी पहलेड़ी जिंदगी मां से बिल्कुल बाहर निकाल दूंगी। ठीक है बेटा, एक काम कर, कुछ खा पी ले, मन्नै बेरा सै तन्नै रोटी कोनी खाई होगी। माँ, एक बार वे आ जावे, फिर साथ ही खा लेंगे। ठीक है बेटा, खा ले। नैना, नैना। बताओ। के करण लाग रही है यो? बर्तन धोए थे, मखा पैर पूर धो लूं और फिर आड़े तै झाड़ू मार दूंगी। तेरे में थोड़ी बहुत शर्म है कि ना? क्यों, इसा मन्नै के कर दिया? ए, गांव में मेरी इज्जत सै, अर नू देख, सिर पे पल्लू कित है? देखो, गेट के पहले अरे था। गेट ना, ऊपर देख, ऊपर। कोई देखता भी होगा, सोची तन्नै या बात? इस टाइम तो कोई ऊपर ना चढ़ रहा, और जे कोई दिखेगा तो सर पे पल्लू कर लूंगी। जरूरी थोड़ी ना है कि हर टाइम कोई ऊपर रहे कि ना रहे। अब तू देखेगी जब ही तू पल्लू करेगी। ये चीज तो तेरी माँ ने भी सिखाई होगी, अक सासरा में किस तरह रहा करे। अमित, और सारी बात सहन कर लूंगी, पर या नहीं जो थम मेरी माँ ती जाओ हो। मेरी माँ ने, बाप ने, भाई ने, सब ने छोड़ के आ रही हूँ थारे खातर। मन्ने मेरे माँ बाप की इज्जत भी ना देखी और उनने थम ब्लेम करो हो। फिर मेरे ऊपर एहसान करे, मेरी भी तो छाती देख, दूज बर का ठप्पा लाग रहा तेरे ऊपर, और फिर भी अपना रहा हूँ मैं तन्ने। और जे आई है ना, तो अपनी गर्ज ने आई है, प्यार करया करती तू। तो मैं भी तो थारे खातर आई हूँ ना, प्यार तो थम भी करया करते। अर इब देखो, किस ढाल बोलण लाग रहे हो। तो कुछ गलत ना कहता मैं तेरे ते, पल्लू रखण की तो कहूँ हूँ, यही बात तेरे समझ में ना आ रही। बेरा नी, इब इनका के हो गया? पहले तो बहुत घणे प्यार तै बोल्या करते, पर गलती तो मेरी है ना, पल्लू राखणा चाहिए सर पे। नैना, ए, बढ़िया। क्यों पड़ी है? क्यों हो रहा है तेरे? तुमने पी रखी है? ना, सेंट लगा रखी मैंने। पूछी है मैंने कुछ? तबीयत खराब हो रही है, चक्कर से आवे थे आज, कमजोरी सी फील हो थी थोड़ी। कमजोरी फील हो थी? अरे मैं भूखा मरण लाग रहा हूँ। थारी इज्जत खातर पहरूं, कदे कोई नू ना कह दे कि अम्मी तो अपनी बहू ने अच्छे तरीके ते ना राखता। इज्जत खातर पहरे के अपने स्वाद खातर पहरे, लोगां ने दिखाण खातर पहरे तू, समझ गई? ना जी। के ना जी? मैं तो किसे ने ना। फिर क्यां खातर सज सज के जावे डेली, हैं? अमित, मेरे भोलेपन का फायदा ना उठावे। जब मैं कुछ नहीं कहती ना, तो इसका मतलब यो ना है कि मन्ने बोलना ना आता। मन्ने ही बोलना आवे और दर्द मेरे भी होवे। घणी बोले, हैं? घणी, घणी बोले। ऊपर ने मुंह कर। क्यों घणा फालतू बोलना आवे तने? बोले। सुधर जा, समझ गई? अकड़ ना दिखावे, अकड़, अकड़ ना दिखावे, समझ गई? चल। पर मैंने तो कुछ गलत भी ना कही थी, बस इतना ही तो कही थी कि मेरी तबीयत खराब है, ठीक कोनी मैं। उन्ने तो मेरे ते डॉक्टर के लेके जाना चाहिए था। चल बाहर ने, निकल, निकल बाहर ने, निकल। तेरे पे, मेरे ते कोनी उठे तेरे खर्चे, तू ये मेरी छाती बोझ हो रही है। और किसका है यो बालक? के भरोसे यो मेरा ही बालक से? 3.5 महीने रह के आई तू उनके घर पे, मेरे पे कोनी उठे किसी के पाप, रह उनके ही घर। अमित, मेरी बात तो सुन। के सुनूं तेरी? एक बार सुन तो ले। हाँ, बोल। उसने तो कदे मेरा हाथ भी ना लाया, मेरा इतना मान रखा, और तू मेरे के लिए ये सब चीज कर लाग रहा है। क्यों करे तू नू? अच्छा। हाथ जोड़ू, तेरा ही हूँ। तू ही सावित्री है, तू ही सच बोले। मैं तो पागल हूँ, मेरे तो किमे समझ भी ना आवे ना, के चाल रहा, के ना चाल रहा। तू निरी कामचोर है, कामचोर, और बैठ के खाण आली। वो जब ही तू डटी कोनी होते, और तू उससे की ना हुई, के भरोसा है तू मेरी होवेगी? जब तू अपना बसा बसाया ढूंढ छोड़ आई, के भरोसा है तू मेरे बसाओगी? चल एक काम कर, निकल अड़े ते। अमित, तेरे खातिर तो सब किमे छोड़ गई थी। मैं तेरे पैर पकड़ूं, मने घर ते ना काढ। तो तेरी पूजा करूं? खड़ी हो, चल, खड़ी हो। कित जाऊंगी मैं? निकल ना तू। आना जी उरे दोबारा, ठीक से? अमित, अमित। सुणे जी, उठो। के टाइम हो गया? 8 बज रहे। डैडी भी हो गए नहा धो के आपका, हैं? हाँ। आप भी कॉफी पी के तैयार हो जाओ, फिर मार्केट में जाओ। मार्केट में के ल्याओगे? वो घर का सामान खत्म। मैं न्यू सोचूं था यार, मैं ऑफिस में गया था। ठीक से। क्योंकि ऑफिस में गए भी कई महीने हो गए, तो एक बार थोड़ा, हाँ, उठे भी जाना जरूरी है। अरे एक काम करिए, माँ ने कह दिए, मैं ऑफिस में जा आऊँ एक बार, फिर आऊँगा, फिर तै भी चल पड़िए बाजार में, शॉपिंग करा लेंगे। कोई बात ना जी, आज आप ऑफिस का काम कर लो, बाजार फेर कदे चाल पड़ांगे। मेरी बात सुनो, और दिन की बात क्या है, ऑफिस में मैं जा आऊंगा शाम नै, नहीं कल सवेरे जा आऊंगा। कई दिन हो गया, आज तमने शॉपिंग करा के लाऊंगा, ठीक सै? ठीक सै। या कॉफी है ना, हाथ में ले ले, हाथ ए पी लेगा इसने, पिए ना, पी लेगी तो खत्म हो जाएगी। ना, ना। मन्ने पीने गया अभी ले। बाकी एक बात बोलूं, बाल खुले रखा करो, प्यारी लागे बहुत। ओ, मैं माँ नै रोटी दे आऊँ। हेलो। नैना, नैना। नैना, नैना, खड़ी हो। क्या हालत बना रखी है तेरी यहाँ? पूरे रोड पर पड़ी है। ठीक तो है सब? तू ठीक तो है ना? बोल ना। मन्ने बेरा है, जरूर किसे न किसे मुसीबत में है तू। बता नैना, के बात है, तू बोलती क्यों कोनी? रोवे क्यों है? अर मन्ने नू भी बेरा है, तू जरूर किमे न किमे मुसीबत में थी। के बात है, बता दे मन्ने, तू क्यों छोड़ के गई थी मन्ने? गलती मेरी है, ये सब मन्ने मेरी करणी की सजा मिलण लाग रही है। मेरे गेल जो है, जो मेरे गेल होण लाग रहा है ना, वो सही होण लाग रहा है। ये सब मेरे कर्म है, जिसा मन्ने करया, उसा मैं भुगतण लाग रही। कर्म की सजा मिलण लाग रही है? तू के बोलण लाग रही है नैना? मेरे कुछ समझ में कोनी आता। मन्ने खोल के बता, के बात सै? सही कहूँ, अपने हीरे बरगे आदमी ने छोड़ के उस इंसान ने हीरा समझ बैठी, जो कदे हीरा बनने के लायक ए ना था। जो हीरा था, उसके बारे में तो मैंने एक बार भी ना सोची। नैना, देख, तन्ने बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ अर कितना करूँ था, अर मैं जिंदगी भर उतना ही प्यार करता रहूँगा। मैं इस प्यार के लायक कोनी। तो एक काम कर, तू घर में चल। किस मुंह ते जाऊंगी? उस घर के लायक कोनी मैं, कलंक उस घर पे। मैं जिस हालत में हूँ ना, मन्ने याड़े छोड़ दो, मैं नुए धक्के खा लूंगी। जितने दिन जिया जाओगा, जी लूंगी। बावली बात नहीं करा करते यार, कितनी बड़ी बड़ी बात करा करती तू कि मैं आपका हर दुख सुख में आपका साथ हूँ, मैं आपका साथ दूंगी। अर इब मैं साथ छोड़ दूँ आप? अरे थमने मेरे बिना एक टूक तोड़ के भी ना खाया। मैं थारे के लिए इतना बुरा भला करती रही, थमने छोड़ के चली गई। थमने हर जगह मेरी अच्छाई गिणवाई। सही हुआ मेरे गेल, इसा ए होना चाहिए, मैं इसे के लायक हूँ। राखी आपकी कदर, बताओ, कर दी ना मन्ने आपकी जिंदगी बर्बाद। किस मिट्टी के बन रहे हो आप, जो इब भी नू कहो, चाल मेरे गेल घर ने। क्यों? कोई बात कोनी, गलती इंसान ते होया करे। चल तू गाड़ी में बैठ। ना। तन्ने मेरी कसम नैना, या तो गाड़ी में बैठ जा, नहीं तो तन्ने बेरा मैं के कर दूंगा फिर। तू चिंता ना करे। ये बात इसकी। चौधरी साहब। हाँ जी। इब है ना, विक्की के चेहरे पे जो खुशी देखा ना, मन हल्का हो गया। सही कहो, मैं तो कति उम्मीद खो बैठा था। माँ, छोरे की गेल्या तो म्हारी सारी खुशियां ही रूठ गई। बस टूट हम भी गए थे जी, पर जितने लायक बालक अपने घर में आए हैं ना, जो विक्की की जिंदगी में आई है, आराम इसी संवार दी कि जाने कदे उलझोड़ा ए कोन था। कत्ती अनमोल हीरा है। हाँ। बेरा ना राम जी ने कड़े म्हारी किस्मत में लिख राख्या था यो, लेकिन मैं तो कत्ती टूट गया था जी भीतर तै। मखा इब कुछ नहीं होना है, लेकिन इसा बखत बावड़ का आया, मैं तो न्यू कहूँ सूं, भाई न्याल हो गए। मैं तो अपनी पाछली जिंदगी ने भूल गया, कति म्हारी गेल्या के होया था अर के ना। जी। अर के आपकी गेल्या की गलत ना बनी थी, बस। आपकी गेल्या। क्या खातर आई है तू? क्या खातर आई है? के चाहिए तने? दूसरा मेरे घर ना बर्बाद करण आगी के तू? अपना मनहूस थोबड़ा लेके तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे सामने आके खड़ी हो जावण की? अब बात सुने, तू सै मन्ने मेरी जिंदगी पे जो मन्ने इसी औलाद ती जन्म दिया, होंदे क्यों मर गई तू? मर किस तरियां जाती या? मारने दे ना हम थे, जब म्हारे मुंह पै कालख पोंछ गई या। शर्म तो आई कोनी होगी बांदी हाण। शर्म? आए, तेरा पाँव भी किस तरियां उठ गया इस घर में दोबारा? शर्म की बात करे है तू? शर्म तो इसकी आंख्यां में होए ना, अर तो ऐसा कदम कोन्या ठावे। म्हारी इज्जत है। म्हारे छोरे के लिए खड़ी सै, जिससे तन्ने नफरत थी, क्यों भाजी थी रात? हाथ पकड़ के आई उसका, हाथ पकड़ के देखा ना चंबे की बात यार। हाय, एक बार पाँ ठाण ते पहले न्यू देखा, तेरा बाप का के जी होगा, तेरा बाप दुनिया में मुंह किस तरह दिखावेगा? जो आदमी छाती चौड़ी करके चाल्या करता ना, आज नाक झुका के चाले है। और तन्ने बेरा सै, मेरे बेटे ने तेरे लिए किस तरियां दिन जिए सै, जो तेरा हो भी नहीं सकता और तेरे बिना रह भी नहीं सकता। मेरे घर की क्या हालत हो गई थी जिस दिन तू आड़े तै चली गई थी। मेरा छोरा जीवित जरूर था, लेकिन यो जिंदा नहीं था, एक जिंदा लाश की तरह जिए हम सारे के सारे इसने देख के। वो तो शुक्र सो इस ब्याणी जाई का, इस देवी का, जिसने आके म्हारा घर संभाल दिया और म्हारे छोरे में जान फूंक दी। नहीं तो हम तो अपने छोरे ने खोया मान रहे थे। एक तो या सै और एक तू सै। देख ले अपने आप ने, कितनी गिर रही है तू, और तू फिर मुंह उठा के म्हारे आगे। कित तै लाई इतनी हिम्मत है, कित तै लाई तू इतनी हिम्मत है? बापू बस। विक्की। आज तक कोनी बोल रहा हूं मैं तेरे आगे। इब एक भी लफ्ज नहीं सुनाऊं इसके खातर। बेटा, या कुलटा है, कुलछणी है। कुलछणी कोनी बापू यार। मानूं मैं इस पे गलती हुई है, बहुत बड़ा कदम ठाया है, पर बाबू, जो इसके गैल होया ना, वो सिर्फ मैं जानूं। और मन्ने इससे अपनी जान तै ज्यादा प्यार करया बाबू। मैं जिंदगी में कदे इससे दूर कोनी हो सकता, और ना कदे हो। विक्की, मन्ने ना बेरा था थारा दूसरा ब्याह हो गया ना, मैं थारी कसम भी नहीं मानती इस घर में कदे ना आऊं। और मैं चली जाऊंगी बाबू इस घर ते, कोई किते ना जावे। बेबे, मन्ने माफ कर दे, मन्ने थारा बसा बसाया घर उजाड़ दिया। मैं ही चली जाऊंगी इस घर ते। रुक जा नैना, मैं एक औरत हूँ और एक औरत का दर्द एक औरत ही समझ सके है। ज्यांते मन्ने मेरी खुशी से ज्यादा इनकी खुशी प्यारी है और इनकी खुशी तेरे साथ रहने में है, इसलिए इस घर ते तू ना, मैं जाऊंगी। माँ, बाबू, जब मेरे ते कोई गलती होगी हो ना, तो मन्ने माफ कर दियो। मैं इस घर ते जाऊं जरूर हूँ, पर मेरी एक शर्त है। शर्त? बेटी, के शर्त सै? मन्ने बता, सारी शर्त मंजूर सै मन्ने तेरी, बोल। विक्की, मन्ने इस घर में बहुत प्यार मिला है, बस एक पति ना मिल पाया, पर एक सच्चा दोस्त मिला है। और मेरी शर्त यही है कि तू जिंदगी भर मेरा एक अच्छा दोस्त बनकर रहेगा। मंजूर है तन्ने? सही कही बाबू किसी ने, लुगाई तै बड़ा त्याग कोई नहीं कर सकता। पर वा बात आज इसने साबित कर दी। त्याग की मूरत हो बेटा। इसतै बड़ी त्याग कोई कोनी कर सके। ठीक बात है। अपनी जामेड़ी कोख का बालक नै दे सके या दूसरे खुशी खातर। ठीक बात कही। अब थम दोनों अपनी नई जिंदगी की शुरुआत करियो। ठीक है बेटी, अगर आपका यो ही फैसला है ना, तो हम भी आपके फैसले की कदर करां हां। जहाँ भी रहो बेटा, खुश रहियो, म्हारा आशीर्वाद सदा आपके साथ रहे। अरे बेटी, इस घर नै कदे पराया ना समझिए। तन्नै जब जरूरत हो ना, इस घर में आ जाइए। तेरा खुद का घर है यो। ठीक है माँ, इब मैं जाऊँ। ठीक है बेटी। अच्छा चौधरी साहब। चल बेटी, मैं तेरे गेल चलूंगा। ठीक सै भाई, अपणा वो कुणबा दोबारा इकट्ठा हो गया सै, अपणे आराम तै मिल बांट कर प्यार तै रहियो।